आ कहीं ना कहीं रौरा कलाकारी से सब खुश बा। ठीक बनाओ ये कलाकारी से रौरा सब के खुश बा, काहे से कि उन्हें जूस बा इन्हें मूस बा काजी। तो देखनी तनी वही भाव में खाली रो आज ना उन्हें से आ जाओ ना कि को जब लगे हला महल ताली बाजो। लेकिन एक बात कहे भैया रौरा ऊपरे ऊपरे मार देता नहीं तनी जेंगा हुआ के मरनी हा आके इनु चाहिए काजी आई कलाकारी है ये चाहिए नो ए बुलेट भैया हैं ये बहुत ऊपर की चीज है। ऊपर की चीज बड़ी इससे ऊपर ऊपर मारता है ऊपर बैठ ओही ना तनी मनी बैठ जाइए आप सबके भाई सबके खाली एंटरटेन करे के बा का लेकिन अब टैटू बड़ा जान मारता। अरे बाप रे बाप कि अरे छोड़ी मुस्कान हमारे जान ले बुका तू बोरा सिमिट डरा ले बुका। अरे बाप रे बाप तोहर लेके तल राज बा कौनो कानून लइका के सपोर्ट में ना रहेला भैया रहेला ना रहेला तने मुनी गलती करो लइकी जाई कोर्ट में लइका जाई कोर्ट में लइका भी चुदुर बुदुर करते रहते कैसे इधर आओ गलती नहीं हो कर तब गलती नहीं करनो क्या हुआ है मुझे बलात्कार किया है 10 लोग मिलकर बलात्कार बोल तो बोलवा दिनो का बोली अरे उहे बोला हो लइका के संगे का भई रहे हमको पता नहीं कि क्या होइल बा। इतना कुछ हो गल तेरा पते नहीं खे आहिरे दादा कुछ नहीं के पता अरे हमरा तो सब पता बा हो कहते रहे के पता बा ना।